Hello, hello. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं श्रीकृष्णं वंदे जगद्गुरु। नमस्ते देव देवेश तेजोरासे जगत्पते। क्रियमाणा मया पूजा गृहाण सुरसत्तम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति, पूजामूलं गुरुर्पदं, मंत्रमूलं गुरुर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुर्कृपा। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। शरणागत दीनार्त परित्राण परायणे सर्वस्वार्थी हरे देवी नारायणी नमस्तुते। सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समान्विते भवभयस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। बोलो सेवालाल महाराज की जय। ईश्वर भगवान की जय। संत शिवचरण महाराज की जय। महाराज की जय। गजर काही मनी भावी मुलगी बाटी खान कोण आहे का? सेज बाटी खान आहे जो आपण दररोज बाटी लागच, जो भगवानेर नाम चिंतन दररोज लेन जाऊ, बापूर नाम दररोज लेन जाऊ। भगवान शंकर कच, माता पार्वती कच, रामायण कच, भांडे खल बहु चोर जुवारा, जे लंपट पर धन परदारा, मानहु नहीं मातु पितु देवा, साधुन सम करवा होई सेवा, जिनके हे चरण भवानी, ते निशिचर जाणे शुभ प्राणी। अब निशिचर प्राणी कुणस कुणस? साधू संतेन न मानेवा, देवेन न मानेवा, याडी बापेन न मानेवा, निशिचर राक्षस प्रवृत्ती लोक छ कच। राक्षस नर, पशु नर, मानव नर आणि देव नर। म्हणजे आपल्याला राक्षस नर यायचं, मानव नर यायचं, देव नर यायचं, विचार करो। करताना गजर करो, ईश्वरसिंग बापूर गजर करो। ही नगरी म्हणजे सेवाभायार नगरी, ईश्वरसिंग बापूर नगरी। मारी ईश्वरसिंग बापूर नगरी छ तो गजर तन मन धनती करो। बोलो सेवालाल महाराज की जय। ईश्वर भगवान की जय। संत शिवचरण महाराज की जय। महाराज की जय। वा रे वा, नेमकं महाराज की जय। नेमकं नाम घोष। महाराज की जय। नेमकं नाम घोष। कीर्तन। अब कीर्तन आणि भजन केन कच? कीर्तन म्हणजे नामघोष, नामस्मरण। पवित्राणाम पवित्रेषु मंगलानाम मंगलंच दैवतम देवतानांच भूतानाम एवंविद्धा। पवित्र नाम केरो छ? बापूरो छ, जगद्गुरु सेवाभायारो छ, ईश्वरसिंग बापूरो छ। पवित्र नाम। पवित्राणाम पवित्रेषु मंगलानाम मंगलंच दैवतम देवतानाम भूतानाम एवंविद्धा। नाम बरबया बळवंत, नाम पवित्र आणि चोखट, नामे स्मरे नीळकंठ, निज सुखे निवाला। भगवान शंकर जे कंठेमा राम राम असो जपेवाळो भगवान, हरी हरी हा मंत्र हा शिवाचा, आणि म्हणती जो वाचा, तया मोक्ष धनानि भूमौ पश्वस्य गोष्ठे भार्या गृहद्वारे जन श्मशाने देह चिताये परलोक मार्गे कर्मानुगो गच्छंति जीव एक। मरेवाळ धन कत रच, मरेवाळ धन कत रच? आपण बँकेम रच। कतरा छ? बँकेम। मरेवाळ धन बँकेम भूमी जातच मेलन जावं लागल। पड़ा रहेगा माल खजाना, छोड़ सभी को जाना है। मरेवाळ धन भूमीम रच, कार कत रच कार? आपण जे जीप लास, गाडी कर, कार शेडीम रच, पशु ढोर बळद कत रच, ढोर बळद कत रच? गोठाम रच। पशु ढोर बळद गोठाम रच। पंथी कते ताणी रच? दरवाजे ताणी रच। जन म्हणजे जनता, जनता कत रच? तांडेम रच जनता। आणि देह कधी बळच? माडे बळच। देह कधी बळच? माडे बळच। पण सोबत काई जावच? जे आपण आता कर्म कर्या, बापूर नाम ल्यावू सोबत जावं। पड़ा रहेगा माल खजाना, छोड़ सभी को जाना है। करतानी गर्व करो मत। रावण सरीको गर्व कोनी टिको। रावण काई केतो? स्वर्गेर सीढी करो केलागो, रावण केलागो। समुद्र पाणी मीठो करो केलागो। मत कर बंदा अभिमानी, झुटीच ई जिंदगानी र। सोनेरी लंका रावणेरी भारी, वेगीच धुळधाणी र। आपण भजनच बोल रे छा। भजन भजन्या भजन्या घणे भजन निसा कर रे छा। आचरणेम लावो नी। तमार आहार शुद्ध करो नी। आचरणेम शुद्ध करो। आहार विहार। श्रीमद् भगवद्गीता कच, आहार शुद्धो सत्त्व शुद्धी, सत्वात शुद्धीच दुर्वा स्मृती। जेवेळेस पहिले आहार शुद्ध करो, जेवण सात्विक आहार करो, आहार शुद्ध करो, राहणीमाने बदल करो, स्वतः सदरून बादेम जगेन समाजेन ज्ञान को। गळे माळेर पतो जेने आपण भजन बोल रे। अरे भजनेरो अर्थ काई वच? भजन ते ओंगळवाणे, नरका जाणे चुकेना। धृतंच मासं मदिरांच वेश्ये मृगार्थ चौर्ये परदार सेवा एतानि सप्त व्यसनानि लोके, अरे घोरांति घोर नरक नयंति। अब धूत, धूत म्हणजे पत्ता रामणू, दारू पिणू, मांस खाणू, शिकार करणू, चोरी करणू, परनिंदा करणू आणि परस्त्री गमन करणू, म्हणजे सात वात जो करच, उ ताबडतोब नरकेन जावच। घेती देती दोन्ही नरका जाती। हे सात वात, तुका म्हणे सत्कर्मा व्हाये सहाय्य, घातलिया भये नरका जाणे। करतानी सज्जनो, आज हमारा स्वर्गीय भीमा लालू चव्हाण ये डोकरा बापूर आजेर उत्तर कार्य निमित्त सारी गामे गामे जमे हरिभक्त पारायण भजनी मंडळ, सारी सगासेण, इष्टमित्र, गणगोत, सेवेन आपण आज ये चव्हाण परिवार दुःखेम शामिल वेगे। करतानी सज्जनो, कतरा बेटा असो? दी। वकील भीमा चव्हाण आणि प्रकाश भीमा चव्हाण। बेटी छेनी काई? तीन बेटी। असो ई चव्हाण परिवार छ। करतानी सज्जनो, जन्मा पाठी मरण, मरणा पाठी जन्म। बापूजी केत नी, श्रीमद भगवद्गीता कच, मरेवाळो जन्म लेव, मरेवाळो जन्म लेव, जन्मेवाळो मर जाव, आणि वारे न केव, पाव जन्म मरण नित्य। जन्म छ मरण अटळ छ। ई सृष्टीरो नियमच छ। करतानी भगवान परमात्मा एकमेकेर दर्श स्पर्श, एकमेकेर भेटी गाठीती प्रेम वाढच। प्रेम दर्श स्पर्श म्हणजे रूपाना, हरि पाप कहू वेद पुराणा। तो एकमेकेर भेटी गाठीती प्रेम वाढच, एकमेकेर दर्श स्पर्श भेटी गाठी महत्वाचं जीवनेमाई। आणि आज हे जांभरुण नगरीमा खरोखर बाप, आज तो घणच पब्लिक दिसरी जात। वा वा, महिला मंडळ बी जास्त भेटी छ, पुरुष मंडळ बी, वा वा, आनंद वाटरो खूप। आणि भगवान परमात्मारो नाम पवित्र छ। देखो, काही वस्तू आपण गावडी रच, गावडी, जीवतेपर्यंत गावडी कस रच? पवित्र रच। मरजार बादेम अपवित्र। आणि कागला रच, कागला, कागला जीवतेपर्यंत अपवित्र, मरजार बादेम बी अपवित्र। जो संत जीवतेपर्यंत बी पवित्र, देह मेलेर बादेम बी पवित्र। जो काही गंगार पाणी कसो रच? मिठो रच। समुद्रेर पाणी खारो रच, पण पवित्र रच। गावडीर गोमूत्र पवित्र रच, पण मिठो छ काई? छेनी। जो मदिरा, मदिरा म्हणजे दारू, दारू पवित्र छ काई? छेनी। मीठ छ काई? छेनी। जो भगवान परमात्मारो नाम पवित्र छ, बापूरो नाम पवित्र छ। पवित्राणां पवित्रेषु, मंगलानां मंगलंच। मातृ पितृ देवा रे हा। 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 अमृत फळ पराई, गोळे माईर गोळ खराई, नवस किती जाणारे. मातृ पितृ देवा रे. संत छ मन प्यारो भारी, संत छ मन प्यारो भारी, कोटी तीर्थ चरणेम सारी, किस विध बडाई मारू मारी, संत छऊ मारेती भारी, ओ कारण करू मा पूजा ओरी, सांभळू मा वाते. संत छ मारो म छू नी ओरो. बापूजी केते, संत छ मारो, म छू नी एक मत रो, म छू नी ओरो, दोईर एक मत रो सेवा भाया. हर एक कडी बापूजी सेवा भाया, सेवा भाया केन चले, का केन चले? कारण ओरी कळीनी केनी माया, खरो खरो आयो सेवा भाया. तो सेवा भायार अवतार को ईश्वर सिंह बापू. तो बापूजीर आपणे बंजारा समाजेप महान उपकार छ, जेर परोपकार वचन मन काया, संत सहज स्वभाव खगराया. तैसी काया वाचा मने प्राणे, साधू आढळला उपकारा कारणे, आपुले परवी नेणे, उपकार करणे सर्वांशी. तो उपकार करे करता संतेरो ई भेर छ, जसो समुद्रेर पाणी रच, समुद्रेर पाणी करे नदी न समजणू, समुद्रेर पाणी करे नदी न समजणू. अब महादेवेर आपण मंदिरेम जावच. अभी श्रावण महिना संपगो, श्रावण महिनामा आपण काई करते ते, महादेव पिंडेम जाव, बेलपत्र चढावून दर्शनला. ई पवित्र महिना, पवित्राणाम पवित्रेषु. तो श्रावण महिनामा आपण महादेव पिंडेर का दर्शन करा? आपणो भाव छ, श्रद्धा छ, विश्वास करताना आपण दर्शन मंदिरेम, मूर्तीर आणि पिंडेर आपण दर्शन लाच. जो ओ मूर्तीन, ओ पाषाणेन म्हणजे ओन भाटान समजलो महादेव पिंडेन. जो जगेम संतेन करे सर्वसामान्य मनक्या न समजलो. समुद्र नदी नव्हे वेगळा, समुद्र नदी नव्हे वेगळा, पाषाण मुने लिंगा, संत नव्हती जगा माणसा त्यासारखी. तो जगेम संत मनक्या नाही रे, देव रच, देव ते संत, देव ते संत, निमित्त त्या प्रतिमा. पोसण बणायो पुरुष, नानक्यार मोठो किदी तोन अधिकार. देव मानो रे माता पिता, पाना गिरो कर शिवचरणा, शास्त्र पुराण केले. गोस्वामी तुलसीदासजी कच, दैहिक दैविक भौतिक तापा, राम राज कायको व्यापा, सब नर करही परस्पर प्रीती, चलेही स्वधर्म निरत सुरती नीती, चारियु चरण धर्म जगमाही, पुरी रहा सपनेहु अगनाही. देखो, सतयुगेम लोक काई करे, एकमेकेप प्रेम करते ते. सतयुगेम एकमेकेप विश्वासेती रते ते, एकमेकेप व्यवहार करते ते, प्रेमेती र, एकमेकेप विश्वासेती पिसा देते ते. सतयुगेम. अब कलियुगेम छ काई वसो छेनी. तो सतयुगेमाई गावडी काई करा, वेळे भरपूर दूध द, भेशी भरपूर दूध द, वेळे पर पाणी पडतो तो, जसो लागो वसो पाणी पडतो तो. पण अब कलियुगेम पाणी मर्यादा भार. परगाळे पाणी म्हणजे जास्त कोनी येतो, आपण अतिवृष्टी होऊ. झाले रामराज्य काय उणे आम्हासी, धरणी धरी पीक गायी वळिल्या म्हैसी. स्वप्नीही दुःख कोणी न देखे डोळा, नामयाचा गजरे भये सुटले कळीकाळा. अब रामराज्यमा लोक एकमेके सतयुगेम प्रेम करते ते. आब कलियुगेम भजन्या भजन्यार द्वेष कररे, महाराज महाराजेर द्वेष कररे। दी तीन भजन आवगे की एक महाराज। दी तीन भजन आवगे, दी चार ओळी पाठ करी दी, एक महाराज। आचरण वसो वागोनी, वसो रोनी आचरण। या तो भजन बोले बार जान तंबाखू खायरो, या तो भजन बोले बार जान बीडी पियरो, या तो भजन बोले बार गांजा पियरो। वो भजन है वो काई? समाजेन आपण जे ज्ञान, धर्मो विश्वस्य जगत प्रतिष्ठा, यतो धर्म ततो जय। अरे धर्मेर जय वच, आ धर्मेर नाश वच। आपणेम भरमेर भूत भरागो छ। बापू केतनो, अरे भरमेर भूत काढो। जर का आपण भरमेर भूत काढानी, तोपर्यंत सर्व सुख प्राप्ती। म्हणजे आम तीन प्रकारे दुःख छ। पापेर दुःख, जन्म मरण दुःख, एक दरिद्रतेर दुःख। पापेर दुःखेपेक्षा दरिद्रतेर दुःख जास्त, आणि दरिद्रतेर दुःखेपेक्षा जन्म मरणेर दुःख जास्त। करता जन्म मरणेर दुःख जर फेरा चुकायला तो जन्मा पाठी मरण, मरणा पाठी जन्म। तो जन्मेर जर फेरा जर चुकायला तो संतेकन जावं लागच, बापूकन जावं लागच, जना जन्म मरणेरो फेरा चुकच। पण एक म्हणती आत्मा सगुण, एक म्हणती आत्मा निर्गुण, एक म्हणती वेगळी खुण, सगुण निर्गुण परमात्मा। अब सगुण निर्गुण कोण छ? परमात्मा म्हणजे ईश्वरचे बापूच। सगुण निर्गुण गुणाचे अगुण, आणि हरिविण मन व्यर्थ जाय। करतानी अब देव मानो रे माता पिता बापू किया ना को। अब कलियुगेम देव याडी बापेन कोई मानरे छ काई? मानरे कोनी। गोस्वामी तुलसीदासजी केतो याडी बापेन न मानेवाळ, साधू संतेन न मानेवाळ, देवेन न मानेवाळ, हे खल छ कच खल। मांस भक्षी सुरापाने, मूर्खस्य अक्षर वर्जित, पशुभी पुरुषाकारे, भाराक्रांतीच मेदिनी। पण सुख कत मळे? बापूर नामे मळे। गोविंद के गुण गाऊ रे मन। गोविंदा, गोविंदा। सुख सभी मिल जाए। गोविंदा, गोविंदा। दुख सभी कट जाए। गोविंदा, गोविंदा। बापूजी केरे, दुख सभी कट जाए, मन हरि भजने मा आयो। आ दुख करा कटे रे? जन तू बापूर नाम लीस, देवेर नाम लीस, जन तार दुख कटे। आपण काय करायचा? अरे दी पिसा आवगे, दी पिसा आवगे की आपण देवेन भूल जावायचा। दुख आवगे की देवेन ध्यान कर। दुख में सुमिरण सब करे, सुख में करे ना कोय। जो सुख में सुमिरण करे, तो दुख काहे को होय। आपण चार वातीती आपण देवेन भूलरेचा। एक मग आपण जवानीरो मद, एक जवानीरो मद, एक द्रव्य मद, एक अधिकार मद आणि एक विद्यार मद। हे चार मदेर कारण आपण देवेन भूलरेचा। करतानी दुःख जर आपण सुखेम जर देवेन भजे तो दुःख। नामासी न मुकतो नर पापिया, हरिविण ध्यावया न पावे कोणी। अरे तू देवेन भजेस नी तो किमीती तू देवेर कृपा एवढीच, किमीती बापूर तापर कृपा एवढीच। करतानी म्हणून सुखेम भगवान, सुख के माथे सिर पड़े, जो नाम हृदय से जाए, बलिहारी गुरुदेव की जो पल पल नाम रटाए। अब दुखेम भगवान ध्यान आवच, सुखेम केनी ध्यान आई। करतानी निर्धन कहे धनवान सुखी, निर्धन कहे धनवान सुखी, धनवान कहे राजा हमारा, राजा कहे महाराज सुखी, महाराज कहे इंद्र हमारा, इंद्र कहे ब्रह्म सुखी, ब्रह्म कहे शंकर प्यारा, शंकर कहे विष्णु सुखी, विष्णु कहे भक्त हमारा, भक्त सुखी जो नाम जपे, बाकी दुखिया सब संसारा, बाकी दुखिया सब संसारा। जो रातदन भगवान परमात्मार नाम जपरेच, वो सुखी छ। पण श्रीमद भागवतेम कच, जीवतो वाक्य करणात, जीवतो वाक्य करणात, मरता हे भुरी भोजनात, गयाया पिंडदानाश्च त्रिभी पुत्रेशेच पुत्रदा। जो भी पुत्र याडी बाप मरजार बादेम गयाम को, काशीम को, प्रयागेम को पिंडदान जर करतो म्हणून याडी बापेर नामेती किंवा बामणेन भोजन दो, पण जेवण दो, एक टाइमेर जेवण आणि वस्त्रदान करो, हाऊ पुत्र भाग्यवान। पण येर उलट भागवतेम केते पूनामेर नरक रच, पूनामेर नरक। पूनामो नरकात यस्मात् त्रायते पितरसुत तस्मात् पुत्र इति प्रोक्तम सोऽयमेवं स्वयंभुवा। पुन्हा आम्ही नरकेर माध्यमेती जो पितरेन जो पितृपाठ करच किंवा अस्थि विसर्जन गया माई, पिंडदान काशी माई, याडी बापेर नामेती करतो तो पुत्र भाग्यवान। जर पुत्र घणे हेच कलियुगे माई, शिशुलो मातृपुण्येन, पितृपुण्येन चतुर्धा, उदार वंश पुण्येन, आत्मपुण्येन सभाग्यता। याडीर जर शुद्ध पुण्य होतो बेटाई, सुशील म्हणजे हुशार जन्मेन आवच, बापेर जर शुद्ध पुण्य होतो चतुर जन्मेन आवच, आणि कुळेर जर होतो उन्माद जन्मेन आवच, येर उलट उन्मादो मातृदोषेण पितृदोषेण मूर्खता कार्पण्य वंशदोषेण कर्मदोषात दरिद्रता। एखादी याडीर पेट उन्माद बेटा जन्मेन आवच, याडीर दोषेती उन्माद जन्मच, बापेर दोषेती मूर्ख जन्मच, आणि कुळेर जर दोष होतो कंजूस जन्मच, आणि स्वतःला जर दोष होतो दरिद्र जन्मेन आवच। करतानी सज्जनो, जर कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। भोगा न भुक्ता वयमहे भुक्ता, तपा न तप्ता वयमहे तप्ता, कालो न याती वयमहे याती, तृष्णा न जीर्णा वयमहे जीर्णा। मंख्यार तृष्णा, आशा करई संपीनी मंख्यार। आशा, तृष्णा म्हणजे आशा। हे आशा मंख्यार करई समाप्त येई। उडे उडे मंख्यार इंद्रदेव सुद्धा आशा संपीनी। इंद्र ब्रह्मदेव। अब इंद्रदेव आयुष्य देखो, एकम, दहम, शतम, दशसहस्र, लक्ष, सहस्राधिक, द्विपरार्ध पर आयुष्य। अब इंद्रदेवेर सुद्धा मरणू लागच। एरवी ब्रह्मपणाचिया भडसे, न चुकती पुनरावृत्तीचे वळसे। ब्रह्मदेवेन सुद्धा मरण छ। एकम दहम, ब्रह्मदेवेर सुद्धा आयुष्य देखो, जगेम पाच नित्य देव। कुणस कुणस? सूर्य, शक्ती, गणेश, शंकर आणि विष्णू, हे पाचच देव नित्य देव छ। करतानी हे नित्य देवेर हेंदू जन्म मरण म्हणजे अजामर छ, हेंदू जन्म मरण छे। हे पाचच देव। तो करतानी बापूजी आपणेन केरेच, सुख सभी मिल जाए रे मन। गोविंदा गोविंदा। लाभ सभी मिल जाए रे मन। गोविंदा गोविंदा। अब लाभ करा मळे, जना संते शरण जाय जना आपणेन लाभ मळे। लाभेर बादेम तीर्थ, तीर्थ सभी चले आए। गोविंदा गोविंदा। जादू टोना भग जाए। तीर्थ सभी चले आए रे, मन हरि भजने मा आयो रे। देखो याडियो, तमार सरीकी एक बाई येती, एक बाई काई कीदी? पण भुरिया घरे घणो सुख रो। भुरिया। बाईन भुरिया घरे घणो सुख। कधी की भुरिया घरन, जर याडी बापेर घर की, कधी की भार की भुरिया घालन। तमार सामू घालच कोनी भुरिया? घालच। तो भुरिया घालेवाळ बाई र। मग काई कीदी? एक दन काई कीदी? आपण जेन आपण संत कबीर काचा, कबीर महाराज। शतकोटी मा आवच, परमार्थिक शतकोटी मा संत कबीर आवच। वो संत कबीर महाराज फरतो फरतो एक वावडी चलेगो। संत कबीर, जेर आपण दोहा लाचा, वो संत कबीर वावडी चलेगो। आणि वोच वावडी पर एक बाई काई कीदी, आपण भुरिया घालेर घणो शोक रे नी, काई कीदी? पाणी लेन आई कत वावडी, वावडी पाणी लेन आई। आई जो कोनी आई, संत कबीर वन काई विचारो कोनी, बाई तू भुरिया लायची काई? पण तू काई मनेती कच, के ना संत कबीर, बाई कच, महाराज, मारो पती कच मन भुरिया लायच, मारो पती कच मन भुरिया लायच। अरे कतेती लायच? सनारे गंती लायच, सनारे गंती भुरिया लायच। पच संत कबीर केले, बाई, तारो पती रो आणि सनारेरो वर्णन करीची के लागो, ओरो गुण गारीची के लागो, तो भगवानजी नाक दिनोच याडी। तो ओरो का ध्यान कोनी कररी? भगवान का कोनी ध्यान कररी? आणि सनारेरो तार पतीरो ध्यान करीची, ओरो गुण गारीची के लागो। देवेन का कोनी ध्यान कररे? पछ संत कबीर ओन कच, नथनी दिसी यारणे, नथनी दिसी यारणे, उसे सुमरत बारंबार। नथनी दिसी यारणे, उसे सुमरत बारंबार। नाक दिया जिस यारणे, उसे भूल गई नार, उसे भूल गई नार। याडियो, जू तम काई भगवान परमात्मान भूलरी छो, नोंद रोज गुणगान कररी छो। करतानी काय करावे ती 32 लक्षणे, नाक नाही तिने वाया गेली। अब एखादी बाई दिसायला सुंदरच, नाक छेनी तो नाक नाही तिने वाया गेली। जो भजनेम जर प्रेम नाही हो, भजनेमाई एकमेकेर द्वेष जर तम करते हो तो व्यर्थच। भजन बोलून काही अर्थच नाही। भजनेर द्वेष कररे, झिलकरी झिलकरी द्वेष कररे। काम क्रोध भरू तमारे। ये काम क्रोध लोभ मोह मद मत्सर जाय तोपर्यंत आपणो जीवनेर काही उद्धार आहे। करतानी काम क्रोध शतकोटीम कच चरित्रच रघुनाथसे शतकोटी पवित्रम, एक एक अक्षर पुसा सर्व पातक नाशनम। तो सर्व पातक नाशन करे करता वो भगवान परमात्मारो भजन छ। आणि बापूजी आपणेन कर्म, जसो आपण कर्म कर्या, वसो फळ आपणे पदरेम पडे। कर्मेरी हो जाय आणि हरिचंद्र राजा। कपटी भक्त वेगेच भारी, कपटी भक्त वेगेच भारी, भाव भक्ती काही छेनी खरी, बकरा कुकडीरो झोकच भारी, वतारे नकला। कर कर ढोंग वतारे सोंग। बापूजी केरे छ, कर कर भक्ती, कपटी भक्त वेगेच भारी, भाव भक्ती काही छेनी खरी, बकरा कुकडीरो झोकच भारी, वतारे नकल सारी ना सेवा भाया। देखो, कर, अब कर, कारणच किस कस कर। देखो, जेर दात आपण पवित्र श्रावण महिना मानाचा। हे श्रावण महिना बारे करा करा, कर म्हणजे करा करा, कर आमुष्या कना हो आपण वाट देख रे ते। कर कर दात कर रे ते शेरच। तो कबीर बापू कच, ऊपर भजोचो राम राम, बकरारो काढोचो कामर। ऊपर भजोचो हरी रे हरी, पेटे माई छरी। पेटे माई म्हणजे छरी चालरीच। वच बकरान काही करायचं आपण? देवी हुंड्यान हुबो करायचा। देवी हुंड्यान हुबो करन ताणी म्हणून काही ऊपर काही करायचं आपण? एक लोटा पाणी रेडायचा। आणि पाणी रेडे बादे मु बकरा मुंडी हलावळोच नी। हा? पाणी रेडना धडधडी। लेलदी याडी सगळं दी। लेलदी तू धडधडी। धडधडी लेलदी, लाय छरी। मारे जोरीन किंवा मुंडी काटन बाजू बकरा। म्हणजे पाप कोनी रोई? संत गोस्वामी तुलसीदास जी कच, दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। तुलसी दया न छोड़िए, जब लग घट में प्राण। अब जीवे जीवे दया करो। बापू केतनो, सेवालाल महाराज धर्मी साधेन कंठी माळ दिनो। सेवा भाया धर्मी साधेन कंठी माळ दिनो। सत, दया, धर्म लीनता, हे गळे त्रिजो आणि मोतीवाळ्याने शरण जाजो आणि भवसागर तरजो। अनुकरण केला को। आपण काय करायचं? उलट चालरेचा। करतानी बापूजी आपण कर्म वर्म चुकलिया फेरा पडे। वर्म चुकले करतानी आपण 84 लाखेर फेरा माई आपण आताच फररेचा। करतानी बापूजी केरे, 3.5 मण सोनो लीधो। मसाळ खाई मा दोन वकरी। ज्ञानेश्वर महाराज, आगा कर्मी जे उरावे, ते सुख दुःखी फळावे, तरी ते भोगावे यावे देहा एका. जसो कर्म करे वसो फळ आपणे पदरेम पडे. जसी करणी करू हरीरी, वसो चुकायो दाम रे. करतानी बापूजी आपणेन केरे, कच्च्या घडियाती पाणी भरो हरी दरवेरी. डोम्या घर किदो चाकरी. बनारसेमा राणी नावेचो. गुरु ईश्वर सिंह बापू केरो. गुरु ईश्वर सिंह बापू केरो अन कर्मेन समजारो. कर्म गती तू लको जती, काही भोग भोगायो र सेवा भाया. कळसूत्री दोरी तारे हाते बसू नाचो जू, नाच नचायो र सोहम गडेवाळा. जसो कर्म करे सज्जनो, उसो फळ आपणे, कर्म प्रधान विश्व करी राखा. जो जस करही सो तस फल चाखा. करतानी जसो कर्म करे वसो फळ आपणे पदरेम पडे. अगा कर्मी जे उरावे ते सुख दुःखी फळावे, तरी ते भोगावे यावे देहा एका. केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती. बापूजी, बंगला खूब बनायो. पाच तत्वेरी बनायो. पाच तत्वेरी भीत बनायो, तीन गुणेरो गारो. ए बंगला रे, 10 दरवाजा. दुखिया बिचारो घोर कररोच भारी, दुखिया बिचारो घोर कररोच भारी, थर थर डील धुजावे सारी, आखी चमकान, दात चाबन, दारूरो पेला हातेम लेन, आसपास पावशेऱ्या बेटेच भारी, वतारे नकल. कर कर ढुंग वतारे सुंग. भूमि माता मैया रे, रक्षा कर देव माई, अंगेरी घडी वन कोनी करे। तीन गुणेरे माय। साधु रे चमत्कार। साधु रे चमत्कार। करतानी सज्जनो, वसरामेरो बणो ईश्वर, गोरू म वेगो अवतार, धर्मेरो ध्वजा वरो देख रामजी, वालिया बणो वाल्मीक। करतानी धर्मेरो झेंडा म्हणजे बापुरो, जे जे ईश्वर नामेरो झेंडा फडको धर्मेरो। तो धर्मेरो झेंडा बापुरो जगेम अमर छ, जतगे होतो बापुरो जय जयकार छ। आणि करतानी सज्जनो, अब जास्त वेळ न लेता परसराम बाबा एक लडी बोलला आणि कार्यक्रम आता पूर्ण। बंगला बांध लेला राम। बंगला बांध भजन हरिरो। भजन हरिरो। गुरु कर लेला राम। निगरो नहीं। काया काच मेरी राम। काया काच। देवी बाचा। देवी बाचा। बापूजी आपणे बंगला म्हणजे शरीर केतने, काया म्हणजे शरीर। ते शरीर बापूजी बंगला केतने तो आणि शरीर जाता गोये नाशवंत स्वभावे, म्हणून तुला झुंजावे पंडू घुमरा। करतानी हमार भीमा नाईक लालू चव्हाण इंदूर आत्मान चिरकाल सुख शांती मिळ अशी ईश्वरसिंग बापू चरणी प्रतिज्ञा प्रार्थना करते हुए आता हमारा भजने नाम पूर्ण विराम द्यायचा। करतानी शेवटी का उचात करो, तन मन धन तिकडा बापू नाम लो। वाजे टाळ टाळ्या टाळी, होय होळी विघ्नाची, महापापे रासी, तीही केल्या होळी, वाजविता टाळी, ईश्वरसिंह बापूच्या नामे, शिवचरण बापूच्या नामे, सेवाभायाच्या नामे। या जर बापूर नामेची जर टाळी वजाय, तो खरोखर काळ धासे। सत्संग धरा तुम्ही, हरिभजन करा, पाठी लागलासे काळ, दात खातो करकरा। अरे करकर दात काळ खारोच तमार खाते। तरी पण तम सावध छे। तम घरी निंदेन सुते छो, तमाकू खायन सुते छो, बिडी पिय सुते छो। करतानी काळ करा टपक जाय, करा झाले जाय केताय नी। करतानी आयुष्य, अल्प आयुष्य मानव देह, आपणो अल्प आयुष्य मानव देह, शत कलिले ते अर्ध राहते काय। मध्ये बालत्व, पीडा, रोग, क्षय, काय भजनाशी उरले ते माही रोग, बिमारी अनेक अनेक काही झाली। करतानी भगवान परमात्मा भजन करो, शेण उजात करो। न धरी प्रतिष्ठा कोणाची यम, म्हणता का रे राम लाजा धनी। यात काही लाज किदे? किन किन वाटत महाराज कसे उजात करे लगा रोज। आखड जाओ। पण आखड की यम करा झपट मारले केताय। करतानी शेण उजात करो। ए राधा, राधा कृष्ण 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 राधा। महिला मंडळ बोलरी छ कोनी? कोनी बोलरी? बोलरी छ नी? तो बोलो, कुचराई करो मत। माटी मनक्या हो, तुम भी घणे कुचराई करो छो। अरे कुचराई किदे तमार खरा पार्ट बदल जाय, केताय नी। मनक्या काही गुटखा येत असतो। आता जर बडबड किदे, तम बडबड किदे, तंबाखू खादे, गुटखा खादे क्या? तमेन करा के भगवान कुणसे जन्म घाले केताय नी। करतानी याडी हो, तम भी बडबड करो मत। तम बडबड किदे, तम मिटकिरी जन्म घाल दो। कीर्तनी बडबड करील जो कोणी, बेंडूक होऊनी येईल जन्मा। करतानी शेण उजात करो, तन मन धन ती वापरून आणलो। हे राधा, राधा कृष्ण, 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 राधा। महाराज की जय। ईश्वर भगवान की जय। संत शिवचरण महाराज की जय। संत सुरदास महाराज की जय। की जय। 2 मिनिट, 2 मिनिट बोले। असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मामृतगमय। करतानी स्वर्गीय हमार भीमा लालू नाईक चव्हाण, ये बापूर आजेर, म्हणजे गंगा पूजन केली। गंगा पूजन। गंगा पूजन निमित्त म्हणून आत्मान या श्रिया स्वयं सुकृतिनां भुवनेषु लक्ष्म्या पापात्मनां कृतं दयया हृदयेषु बुद्ध्या सदा सततं कुरु चरणं प्रभोः लज्जां नत्वा नताः स्मः परिपालय देवि विश्वम्। तो ईश्वरसिंग बापू चरणी, सेवाभाया चरणी, म्हणून आत्मान चिरकाल सुख शांती मिळो। ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मामृतगमय। क्षमा शांती, विश्व शांती। हरि ओम शांती, शांती, शांती।